उपाय रात भइल बा, अचके में बेजोड़ घात भइल बा। वाह सासू जी के उपाय रात भइल बा, अचके में बेजोड़ घात भइल बा। उनका हाथ दोनों गिरल बाटे धाय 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 धाय। सासू के बज गइल बैठ दिल करे आय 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 आय। सासू के बज गइल बैठ के दिल करे आय हाय आय हाय आय हाय। माई रे माई कमर पिराता, दादा रे दादा दर्द न जाता। हाय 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 भीतरी बहुत चोट बा। अरे बाप आह आह आह। अरे रे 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 लागता के माजी के प्लास्टर चढ़ावे के पड़ी।